जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से एक नया व्लॉग में स्वागत है। तो संगवारी हो, आज के व्लॉग बहुत खास होने वाला है, काबर कि आज आप मन ला ग्राम थनौद लेके आन प्रेमलाल चक्रधारी भैया के यहाँ। आप मन ला यहाँ के माहौल देखाबो और यहाँ के माता रानी के मूर्ति देखाबो संगवारी हो। पहली तो आप मन देख सकत हो, हाइड्रा खड़े हो चुके हैं, भिलाई सेक्टर 1 जात हे एक ठो मूर्ति, ओला आप मन ला देखाबो। और ओकर से पहली क्राउड देख सकत हो आप मन ह, भैया मन आए, जोरदार जयकारा लगाहू त अच्छा लगही माता रानी के। बोलो दुर्गा मैया की, शंकर भगवान की, काली मैया की। तो संगवारी हो, कितना सुघर लगिस माता रानी के, भैया मन ह जयकारा लगाइस हे। तो चलो अंदर चलथन, आप मन ला यहाँ के मूर्ति देखाथन। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। भैया, ये वाला जो मूर्ति है, कहाँ जात है भैया? सबसे पहले तो मैं मोर नाम बताना चाहता हूँ। मोर नाम है राजेश कुमार चक्रधारी, मूर्तिकार, ग्राम थनौद के मैं हूँ। ये मूर्ति जावत है, ये मूर्ति है सेक्टर 1 में जात है। अच्छा, सेक्टर 1 में। हाँ। आप मन ना के साल हो गए मूर्ति बनावत भैया? मोला तो हो गए 15 साल हो गए मूर्ति बनात में, और 15 साल जब रहे हों ना, पढ़ाई छोड़े हों ना, तो हाँ। मूर्ति बनाए के स्टार्ट कर दों मैं। अच्छा, अउ आप मन के पंडाल में के ठन जो मूर्ति है, के ठन मूर्ति बनत है साल? ये बार तो सबसे ज़्यादा मूर्ति है, 80 मूर्ति, 80 ग्राहक के माता जी बनात हों मैं यहाँ। अच्छा। और रिकॉर्ड तोड़े के सबसे ज़्यादा मूर्ति ये बार बनावा मैं। अउ मतलब कतना फीट से कतना फीट के मूर्ति बनात हो आप मन ह? मोर करे लास्ट 14 फीट, 15 फीट, 15 फीट की मूर्ति जो महाराष्ट्र से लेगे हों। अच्छा। आज से एक हफ्ता पहले हों। अउ कहाँ कहाँ जात है मूर्ति ह? छत्तीसगढ़ से बाहर 10 मूर्ति जाते हैं। महाराष्ट्र है, गोंदिया है, लांजी है, कोरबा है, उड़ीसा है। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन ह बहुत ही बढ़िया काम करत हो, ऐसे ही आगे बढ़ते रहो और माता रानी के कृपा आप मन बर बने रहे। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भैया के जो पंडाल हरे, ये देख सकत हो संगवारी हो, ऐसे कुछ भैया के पंडाल है, प्रेमलाल चक्रधारी। और आप मन ला एक मूर्ति बाहर जात है, ओला देखा संगवारी हो, देख सकत हो, ये जो माता रानी है, भिलाई सेक्टर 1 जात है संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ऐसे कुछ क्राउड है, ऐसे कुछ भीड़ है, आप मन ह बिल्कुल विजिट करो ग्राम थनौद में। ऐसे कुछ जुगाड़ से भैया मन ह माता रानी ला लोड करही गाड़ी में। प्रेमलाल चक्रधारी, देख सकत हो आप मन ह, बैनर लगे हुए हैं मूर्तिकार भैया मन के। सकत हो संगवारी हो, ऐसे कुछ क्राउड है ग्राम थनौद में प्रेमलाल चक्रधारी जी के यहाँ। ये माता रानी जात है भिलाई, ये देख सकत हो आप मन ह, हाइड्रा ला चुके हैं। बहुत दूर दूर से व्लॉगर भैया मन आए हैं, देख सकत हो आप मन ह, बहुत दूर दूर से व्लॉगर भैया मन आए हैं, देख सकत हो संगवारी हो। ऐसे कुछ यहाँ के नज़ारा है, ऐसे कुछ यहाँ का माहौल है, देख सकत हो आप मन ह।